प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो ताली बजा के भजन। अब आज चोरहच मन के कथा कबो, अब कइसे करबो भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर। एक पर्स, अउ पर्स में मोबाइल भी हे, अगर काकरो हाथ लगे होही तो मंच में ला के जमा कर दो। बेचारी बहुत परेशान हे। पर्स हे, पर्स में मोबाइल हे बस, अउ कुछ नहीं हे ओमे। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया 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 राम राम राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे काशीपुरी में, काशीपुरी में, अरे तुलसीदास रहते, तुलसीदास रहते। गंगा तट में, जय हो। गंगा तट में निवास किए भैया, निवास किए भैया। गंगा तट में, गंगा तट में निवास किए भैया, निवास किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर काशीपुरी में निवास करे तुलसीदास महाराज। जब वैराग्य होइस ना, तब पहली बार काशीपुरी पहुंच गे कोन? तुलसीदास महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वहां निवास करे हे, तब रामलीला होइस। हाँ, अउ रामलीला देख के आत रहे 12 बजे रात के तुलसीदास, काशी गली आज भी सकरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जोन मन विश्वनाथ के दर्शन करे ल गे हे ना, अब तो काशी कायाकल्प हो गे। हाँ, सरकार ओला बनवा दिस, लेकिन अतका सकरा रहिस हे त दू झन आदमी सटक जथे, अइसे अइसे गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जोन समय में काशीपुरी दर्शन करेन, वो समय में उही स्थिति रहिस हे कि छोटे छोटे गली। अब आधा रात के तुलसीदास रामलीला देख के दर्शन करके आत रहा, एती ल चार झन चोरहा मन जात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चोर मन जात हे, भागत रहे ओमन, है नी? चोर ला अंधेरा चाहिए, उजाला में चोरी नहीं करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन आजकल के चोट्टा मन अतका पावरफुल हे, त गुरु के दरबार में घलोक चोरी कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका फैसिलिटी हे, त ते नहीं कह सकत कि ये चोर हे कहि। अइसे अइसे पहिर के आ हे। अब एक बात अउ बता देंव आप मन ला, कभी भी आत हो ना, त बड़े बड़े आदमी मन अब, हाँ, वो युक्ति अपनाथे, रेडीमेड में अइसे अइसे गहना मिलथे, त ते जाने नहीं सकस, ये सोन हे धुन रेडीमेड ते। तोर सोन के ल तोर तिजोरी में राख अउ रेडीमेड ल पहिर के आ, तोला ज्यादा शौक हे। काबर घाटा करवात हो अपन जीवन ला, तुमन अब बर्बाद होत हो। कइसे? ओकर मंगलसूत्र चोरी हो गे, है नी? कई ठन गहना चोरी हो गे। अब वो गुरु पुनिया में एके झन आए, घर में जही तहन झंझट होही। ले ले के हे अउ लेवाए उहां तमाशा करवाए के। तब ये बात हे, साधु मन माला काबर पहिरथे? ये माला हे, एला चोर ह चोरी करही तभो उद्धार होही, अउ हम पहिरे रहबो तभो उद्धार होही। बात समझ आत हे? साधु मन एको ठन सोन पहिर रथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो रुद्राक्ष माला पाबे, एक तो ये तुलसी माला पाबे। ये चोरी करही तहू तरही, अउ जे पहिर रही तहू तरही। कइसे? अउ सोन ला पहिरबे त बनही त बनही नहीं, तोर गला ल काट दिही, मैं बता देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के दरबार में जाव त दीन बन के जाव भाई। गुरु के दरबार में जात हो त बड़े आदमी अन के कइसन, हाँ, ये एक गलती हे ना भाई। मेन बात वो चोर के गलती थोरे हे गा, हमर मन के गलती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला गुरु पहिरे बर का दे हे तेला बता। सोन ल दिस हे 9 लखिया हार ला। कइसे? धुन अंगूठी दे हे सोन के, एला पहिरबे रे मोर मंतर जपबे कहिके। गुरु का दे हे, माला दे हे ना। बात ल समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर कर्म हे, चोरी करना हे कोनो ल। अभी साखी पढ़िस गुरुजी ह, हे नी? राम राम सबके कोई जपे, ठग ठाकुर अउ चोर। अउ भगवान ह सब पर दया करथे, हे नी? वो चोर ह आहे तहू कहाथे, एको ठन तो व्यवस्था कर दे महाराज। बात समझ आथे? हे नी? एको ठन तो गा लइका मन खाए पिए नहीं, ओकरो व्यवस्था करथे भगवान। बात समझत हो नी? ये सब बात हे भाई, गुरु के दरबार में आओ तो कीमती जेवरात पहिर के मत आओ। हम पर साल ले कथा म बोलत हन, हाँ, पांच ठन चोरी होगे पर साल। वो जानत हे इहाँ आथे, हे नी, लकलक ले पहिर रथे, मोला देखी के चकाचक उड़ाथे। अब कइसे करबे? वो थोरे जानही मंगलसूत्र हे तेला, कइसे? ओला पइसा से मतलब हे। तब ध्यान दव, हे नी, अपन जीवन ला सुरक्षित बनाव, हे नी। दू पइसा बर आदमी आजकल मर्डर करे बर तैयार हे। पहिली आदमी एक झन मर जाय त गांव भर सुन्ना हो जाय, अब पूरा पूरा मर जाथे तभो ल कोनो दुख नी होय। बाप मर गे नी तब बेटा कहाथे, हे नी, हाँ, ददा ढलंग गे तइसे लागथे भइया के। बेटा के आंख में आंसू नहीं हे, अतक पन निर्दयी हो गे हे आदमी। त गा पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। बेटा कहे ददा कब मरही, बेटा कहे ददा कब मरही, बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। ये भाव हे आजकल के आदमी, हे नी? ददा परे हे त ओकर बेटा संगी जहुरिया म कहाथे, ये कब मर जातिस जी ते हल्का होतिस, हे नी? बात समझ आथे नी? तो ये बात हे भइया, भाव ल अपन बना के रखव। जे सद्भावना म रथे ओकरे बेटा, हे नी, सुरक्षित हे, अउ जेकर दुर्गुण होगे नी त समझ जीवन बेकार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास रामलीला देख के आथे, अउ चार झन चोर मन एती ल भागत जात रहय, मारिन धक्का गा, धक्का म तुलसीदास गिर गे, अंधियार में चारों झन चोर मन घलो गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गिरिस त चोर मन खड़े हो गे, "अरे कोन हे रे हमन ला धक्का मारिस ते ह?" अइसे किहिस त एमन चार झन रहय, एक झन वो बेचारा अंधियार में गिरे। तुलसीदास समझ गे बा, अंधियार में केवल चोरे मन आथे ददा, रामलीला देख के आथे ते मन तो शांत हे, ते मन भागत काबर हे? अउ पड़ाक ले गिरिस तब कहे लगे, "कोन हस हमन ला धक्का मारे ते?" हाँ, तुलसीदास ज्ञानी हे, कहे लग गे, "तुमन हरो तइसने महूं हरों" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन हरो ना तइसने महूं हरों। चोट्टा कथे, हमन चोर हन त यहू चोर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। जइसे भाव रथे वइसने आदमी समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन हो तइसने हमू मन हरन। हाँ, तुलसीदास कहि दिस, वो अपन संत भाव म केहे, लेकिन चोर का समझथे, हमन हरन तइसने चोट्टा यहू हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल कथे, "भइया, त एके झन चोराथस ते?" अइसे किहिस। तुलसीदास कथे, "बस पक्का चोर हे मन ददा, हमन तो चार झन हन, अउ चार झन हन ते डर के मारे भागत हन, अउ ते एके झन कइसे चोराथस?" अब जइसे चोराथन तइसे चोराथन जी, हे नी? त एक काम कर, हमर गैंग में शामिल हो जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कांसी के चोट्टा मन कहाथे, हमर गैंग में शामिल हो जा, पांच झन हो जाबो। अब ले का होही भइया, तुलसीदास समझ गे, बस एमन पक्का चोर हे ददा। अब कांसीपुरी में विश्वनाथ के जगह में चोरी करत हे, अब मोर राहत ले कइसे चोरी करहू? देखव, संत के अपन भाव होथे, हे नी? अब वो, हाँ, अधर्मी के अपन भाव होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कहे लग गे, तुमन हरो तइसने महूं हरों। चोट्टा मन कथे, हे नी, यहू चोर हे। त एक काम कर, हमन चार झन के जोड़ी अन, अउ ते हमर संग जुड़ जा, पांच झन हो जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पांच झन हो जाबो किहिस। तुलसीदास कथे, ले ठीक हे रे भई, त ते कइसे चोराथस न कइसे यार, ते नवा आदमी अस, त एक काम कर, हमन चोराय ल जाबो चारों झन, अउ ते गेट में रबे, अउ कोनो आदमी ल देखबे तहन सीटी मारबे किहिस, अउ सीटी मारबे तहन भागबो, अउ इल्ली भांठा म सकलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथे, चोरी करके बताव बेटा, संत के राहत ले काकरो घर में अधर्म करबे? ले ठीक हे, सीटी मारे ल गे हस ना, ले मैं गेट में हवं। अउ एमन जइसे गिन हे, चारों झन चोरी करे ला, गेट ला खोले हे, पइसा ला जइसे धरत रहय, ओतकी जुवार सीटी मार दे गए। अच्छा धरत रहय अउ सीटी मारे तुलसीदास। जजब भगई भागे बीच, हाँ, मैदान में सकलाय, कइसे होगे? वाह, एक झन आदमी जाग रिहिस भइया, अउ तुमन मार खा जा रहे। अच्छा करे यार, सीटी मार देते। अभी रात पहाय नहीं, चलो दूसरा घर जाबो। ओ दूसरा घर जाय, फेर धरत रहय, अच्छा गठरी मोटरी ला, फेर सीटी मार दे गा। हाँ, छोड़े अउ भागे, चार जगह उसने गीन, चार जगह सीटी पर गे। बड़े चोट्टा रहय ते कथे, "हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे।" अब कति ले चोरी करत हे, ते एको झन देखे नहीं। अब ये कइसे आहे, त जब ले सीटी परत हे। पग ले लाइट मार के देखथे, चोवा चंदन लगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तक चोवा चंदन लगे हे, कंठी माला पहिरे हे ददा। तब जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे। घासीदास जयंती नहीं देखे हो कुटेना में? अब हाथ ला टांगो कम से कम, अब पानी में नहीं बनत हे त हाथ ह त बनही। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हौ, जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लाइट मार के देखिन ते तुलसीदास के चोवा चंदन लगे हे, कंठी माला पहिरे हे। हाँ, देखिन तब कहे लगे, कइसे साधु हो, झूठ बोलथस? तुलसीदास कथे, मैं का झूठ बोले हूँ? कइसे नहीं झूठ बोले हस? कोन हस कहे, त तुमन हरो, तइसने महूँ हरों कहे। हमन तो चोट्टा अन, अउ ते साधु हस, अउ झूठ बोले हस ना? तुलसीदास कथे, भइया देखव, हे नी, समझ समझ के फेर हे जी, तुमन कहे ते कोन हस कहिके, तब मैं कहि देंव तुमन हरो तइसने महूँ हरों, तहूँ मन मइनसे हो, महूँ मइनसे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ये चोर के धब्बा लगे हे, ते कर्म से लगे। कइसे? अब मैं भगवान के भजन करथों त मोला साधु कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन तोरो शरीर अउ मोरो शरीर एके तो हे का? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व से तोरो शरीर बने हे अउ पांच तत्व से मोरो बने। मोर कर्म भगवान के चरण में लग गे त महात्मा बन गे, हे नी? अउ तुम्हर कर्म चोरी में लग गे, तुमन चोर बन गे। बात अतकी तो हे का? त ते पूछे का पूछे हा, हे नी? ते कोन हस कहे, त तुमन हरो तइसने महूँ हरों, मैं झूठ थोरे बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, बात ल समझ गे। अउ तुमन काबर सीटी मारे, कोनो नहीं रिहिस त, कइसे नहीं? अरे ते जानत हस ना चोरी करत हस तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चोरी करे ल गेव, अउ आदमी देखही तहन, हाँ, ते सीटी मारबे कहे, त तुमन तो देखत हो गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आत्मा हे ते भगवान के अंश हे, ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। ये आत्मा जीव के अंश हे, ओकरे पुत्र अन हमन। हमर नाम आत्मा राम, अउ हमर ददा के नाम परमात्मा राम। कइसे? अउ आत्मा जतकी गलती करही, वो सब ल जानथे परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तुमन कहे रहेव जी, कोनो मइनसे देखही तब सीटी मारबे कही, त तहूँ मन मइनसे हो, महूँ मइनसे हों। कइसे? हाँ, तुमन चोरी करे ल गेव, तेला मैं देखत रहेंव, ओकरे सेती चार घांव सीटी मार देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चोरहा मन समझ गे, अरे, ये महात्मा हे भइया, अब ये चोरी करे न अतका दिन ले तेला कोन कोन देखे हे? कथे, भगवान देखे हे, अउ तुंहर खाता म लिखा गे, जतका करे हो ते, ते कोनो नहीं जानत हे, कई झन का। त गा, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। ओ, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल देता, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। ओ मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका भी कर्म करत हस, तेला भगवान लेख करत हे। अच्छा कर्म करबे तहू ल लिखही, अउ बुरा कर्म करबे तहू ल लिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोट्टा मन हाथ जोड़ लिन गा, तुलसीदास ल कथे, महाराज, ततका दिन ले चोरी करत हन, सब लिखाय? कथे, हव, भोरहा मत रबे। इहाँ पुलिस भले नहीं पकड़ही, लेकिन वो पुलिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। बोले लागही का? हव, हे नी, पानी गिरत हे तहू ल क्षमा करही भगवान। अरे भजन तो कराव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम हे दाई ददा हो, सब ल भजन करना हे। काकरो घर वाला के नाम राधे हे वो? त का नी, भगवान के नाम हे, सब ल भजना हे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। तुलसीदास महाराज कहे लगे, अरे काशीपुरी में रहत हो, कइसे? विश्वनाथ के दर्शन करत हव, शिव जी असन कोनो साधु नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर ले बड़े कोई गुरु नहीं। देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, तीनों, हे नी, व्यास नारायण, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला देखे हो कोई चीज कीमती जेवरात धरे? सब देवता मन ल मुकुट चढ़ा दे, कपड़ा लत्ता पहिरा दे, हे नी, नरिहर सुपारी चढ़ा दे, लेकिन शिव जी में कोई चीज के, हाँ, रखे हे तहू ह दुनिया कल्याण, हाँ, करे बर अपन जगह म राखे हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भस्म रमही ते का के, भस्म कई प्रकार के होथे, हे नी, गाय गोबर ला कंडा बना दे, छेना बना दे, ओला लेस दे, ओला चुपराबे तेला नी चुपरे शंकर जी। हवन होथे ते वाला भभूत ला, ओला लेग जा, ओला ग्रहण नी करे, त काला? उद्दे लेसा रथे ते मुर्दा के लाश, हे नी? लाश उद्दे लेसा हे, तेकरे भस्म ला ग्रहण करथे। सब झन कहे लगे, महाराज, ये छुआ वाला चीज ला ते अपन ऊपर चढ़ाथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हमन जाथन कोनो अर्थी म काकरो ना, त जात ले पवित्र रथन, अउ आथन तहन नहाथन, छुआ गेन कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन नहाथन खोरथन, तेल लगाथन, तब घर में जाथन। अउ तुमन हा स्नान ध्यान करके वो छुतहा, हाँ, भभूत ल अउ चुपरथो, तेकर कारण का हे? तुमन प्रेम नी करो का जियत मइनसे ला? शिव जी कथे, जियत ला प्रेम नी करो, मरथे तेला प्रेम करथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला प्रेम हे नहीं त लाश ऊपर ज्यादा प्रेम हे, मुर्दा ऊपर ज्यादा प्रेम हे। काबर? जियत जियत आदमी काकरो कोनो कदर नी करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ हे का राम कहो, कोनो कई झन बोलबे नी करे, कई झन बोलत हे, कई झन नी बोलत हे। पानी कांजी गिरत हे, खड़े होय जगह नहीं। जे पाथे ते आथे, रामेच राम कहे ल कथे दई दई। कइसे? अब एको झन ल मरन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन मर गे नहीं, त ओकर पीछे में हजारों आदमी, हाँ, लई छीतत रही, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। शिव जी ओला देख डारिस ददा। अतका भजन होथे, तेमे कई झन बोलथे, कई झन नी बोले। कइसे? अब मर गे आदमी नी, त ओकर पीछे जही त 1000 आदमी ते कहत रहय, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। हाँ, जियत मइनसे बोलवाबे त नी बोले। अब एको झन मर जाथे नी, त ओकर पीछे में हजारों आदमी राम राम कहे बर तैयार हो जाथे। शिव जी कहे लगे, वाह रे मुर्दा, जियत रहे तब अतका राम राम कहेंव ते नी समझे, अब मर गे तब हजारों आदमी तोर पीछे में राम बोलवा दे। कृपा हे तोर, ए लाश मोला पसंद हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत जियत काम ल नी कर सके, मर के काम ल कर दे। कम से कम, हे नी, जियत ले राम केहे ल कबे त ओकर बेटी बेटा मन नी कहय राम राम। अब मर जथे त उही बेटा ह राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। गांव ले लेके शमशान तक राम राम कही, सात घांव घुमात ले राम राम कही, नानमुन बात हे। जियत ले राम राम नी बोलवा सके, त मर गे त राम राम केहे बेटा, तोर शरीर के भभूत ल मैं अपन अंग में चढ़ाहूं। नहा खोर के शिव जी ओला चुपड़ देथे, काबर? राम नाम से अभिमंत्रित हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कारण ये हे चिता के राख ल चुपरे के शंकर जी के। कइसे? नहीं त काकरो मुड़ी में चढ़ा दे न, मरे हे तेकर राख ल, ओकर सगा मन भर्री भात ले डारही। कइसे? हाँ, हाड़ा ल बिने ल जाही नहीं। हाँ, अब बोहनी होत हे वो, अब कइसे करबे? हाँ, 30 रुपया हे, खाता खुले हे, एक झन अउ चढ़ा हे, उते 50 रुपया। हाँ, ले दे के आधा लीटर के हे, मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिलबे करही, भगवान के दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी महाराज राम नाम ला पसंद करथे, एकरे सेती वो चिता के राख ला घलोक अभिषेक करे। फल में धतुरा, धतुरा ल कोनो बेचथे? कोनो खाथो? सेव, केरा, अंगूर, अभी गुरुजी कर चढ़ाथे सेव, केरा, अंगूर, सब फल ल चख जाही, लेकिन एको झन धतुरा ल धर के आय? हम न्यूज में एक दिन देखे, न्यूज में बेमेतरा जिला में कांदा भाजी सन में वो धतुरा के पान ह चल दिस, अउ ओला कोइल के रांध दिन, जतका खाइन ते पगला गे। एक ठन धतुरा के पान में, अउ शिव जी में कोन जनी कतका धतुरा चढ़ात हे नी? त काबर ओला राखे शिव जी ह, हे नी? अरे तोर कोई मोल नहीं हे बेटा, तेकर मोर में चढ़ जा। अब मोर कर आथे तेकर मूल्य बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला चढ़ाथन काबर धतुरा ला? धतुरा नशा हे। हाँ, एक ठन पान में चार झन आदमी पगला गे, अउ धतुरा ल का दिही त ओकर बबा नहीं बांचे। जहर के बड़े बबा हे। त दुनिया के अवगुन हे तेला मोला दाव। कइसे? जतका भी अवगुन हे, जहर हे, जतका दुनिया ल विनाश करत हे, वो चीज ला मोर ऊपर, हाँ, मोला दे दाव। अब मोर कर ले सद्गुन ला ले जाव। बात ये हे नी, कई झन कथे शिव जी ल, वह भांग पियत हे शिव जी, अरे ओला चढ़ा देबे तेला कइसे करही बिचारा? चढ़ा देथन त लान भइया, समर्पण भाव हे भाई। हमन कथन वो भांग पियत हे, गांजा पियत, अइसे कोई चीज ल ग्रहण नहीं करे। दुनिया ल जे विनाश करत हे, दुनिया के जे नाश करत हे, वो चीज ल मोला दे दाव, अउ अच्छा चीज ल मोर कर ले, ले जाव। ये शिव जी गुरु कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु कर आबे के समस्या के निवारण होथे नी। हलाहल जहर होगे, देवता मन शिव जी ल दे दी। हाँ, ए ले, वो आँख मुंदा मरे सरे आते देवदार। अच्छा अच्छा चीज ल अपन मन राखिन अउ जहर निकलिन तेल शिव जी ल दे दिन। त गुरु म पावर हे ददा, ये दुनिया ल बचाए के। एकरे सेती गुरु पूर्णिमा कथे। अउ कोनो पूर्ण हे? केवल गुरु छ पूर्ण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गुरु के दरबार में आथव त श्रद्धा अउ विश्वास से आव, हे नी? कोई प्रकार के अब निवेदन हे, गुरु के दरबार में आथव, हे नी? त गुरु कंठी ल पहिर के आ। हाँ, गहना गुट्ठा ल पहिर के झन, हमन बदनाम होय बर सिरकट्टी बनाए हन का? तमाशा होत हे इहाँ, हे नी? वो चोर बर झलोक दया करही अउ श्रोता बर झलोक, धर्मी आदमी बर झलोक ओतकी जगह हे। कतेल हम पापी कहन अउ कतेल धर्मी कहन, बताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बदनाम होत हे तीर्थ स्थल ह, हे नी? हाँ, उहाँ गे रहेन बहिनी, हमर वहाँ 1 लाख के गहना हे, तोला कोन मरे ल कहे रिहिस? तो गहना गुट्ठा पहिर के मत आव, गुरु के दरबार में आना हे, त केवल गुरु कंठी ल पहिर ले। एक दिन बर पहिर लेबे, तहाँ सबर दिन तोर घर में पहिरत रहन, हमला का मतलब? तो वो चोर ह झलोक सुधर जाही। इहाँ चोराबे तो गुरु कंठी मिलथे यार। कइसे? वो काला चोराही, अउ गुरु कंठी अउ रुद्राक्ष म अब्बड़ पावर हे। मैं बता देत हूँ, हर के गला म रुद्राक्ष अउ गुरु कंठी होना जरूरी हे। तुलसी के माला, एक ठन समस्या होगे, हाँ, छोटे से बतात हूँ, ओकर बाद फेर हमर महंत जी आगे हे, हाँ दे, बइठे हे, जटा वाले ही त बड़े हे गा, अब एकर ले बड़े अउ नहीं हे हमर आश्रम। हाँ, गुरु जी रहाय, हाँ, एकरे कृपा हे, अब सीखे हन, जगह जगह बोलत हन, अब एकर से बड़े अब कोई नहीं हे। अब आजीवन सेवा दिही, अउ जब ले सांस रही तब ले इहिंचेच रही, तइसे लागथे मोला। ये नी टरे। हाँ, माता जी आशीर्वाद दे हे ना, हाँ, माता जी रहत हे, मारे हमन ला, अइसे नी करे टूरा, जा, पोहा खा लेबे कही, कथा बोलत रहन त मार दे। हाँ, बड़े महाराज कर जाके बोल दे, अइसे अइसे करथे टूरा। आज वो शिकायत करी त आज बोलत हन, हे नी, वो माता जी का आशीर्वाद हे, कहाँ जाबे चंद्रिका, इहिंचे रबे गुरु सन। अब वो संकल्प होगे, गुरु जी झलोक किहिस, अब मरत ले ओकर सांस के चलत ले इहिंचे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक बात हे, यमराज खड़े रहय, अब यमराज खड़े हे ना, तब एक झन मुसलमान, हाँ, पहुंच गे उहाँ का मुसलमान, वो देख डारिस, अब देखिस त कथे, "ते कोन अस भइया, भयंकर शरीर वाला?" कथे, "मैं यमराज।" "त काबर आय हस?" मैं प्राण ले बर आए हंव। काकर? ये मंदिर में खुसरे हे तेकर। ये निकलही अउ मरही, त कइसे मारही? ये बइला ल देखत हस? कथे, हव। ये बइला ह भोंगही ओला, अउ मरही तहन प्राण ल लेगहूं, अइसे कहि दिस गा। ये त एक डहर तुलसी के पौधा लगे रहय, अउ एक डहर का लगे हे? रुद्राक्ष के। शंकर जी के मंदिर हे, एक डहर तुलसी के पौधा, अउ एक डहर रुद्राक्ष के पौधा। अउ जइसे निकलिस हे वहा, मुसलमान देखत रहय, रहा तो, ये कहे ते सत्य हे। सही में बइला गिस अउ भोंग दिस गा, अउ भोंगिस नी, चीर दिस ओकर पेट ला, अउ चिरिस त पेट हा, अउ गिरिस नी, त रुद्राक्ष अउ तुलसी के पेड़ में आके अटक गे वो लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश अटक गे, अउ यमराज हा जइसे जहूं किही त वो प्राण ल लेगे ल नी सकिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुसलमान रहय ते कथे, जा न गा, ते प्राण ल लेगहूं। अब ये मोर कायदा से बाहर हो गे। काबर? ये तुलसी अउ रुद्राक्ष लग गे ना, त एला शिव गण मन लेगही, नहीं तो विष्णु गण मन लेगही। यमराज, मैं नी लेगे सकंव एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वहां पार्षद मन आ गे। हाँ, शिव जी के पार्षद आ गे, विष्णु जी के पार्षद आ गे। ओ मन कथे, "अरे, ये तो दोनों में टेके हे, कइसे करन? एक काम करो, एला बैकुंठ लेग जाओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तुलसी के पावर हे अउ रुद्राक्ष के। जेकर गला में रुद्राक्ष हे, त यमराज के हाथ में नी जाय, ओकर बर शिव गण हे। जेकर, हे नी, गला में तुलसी के माला हे, त ओकर बर यमराज नी आय, ओकर बर भगवान विष्णु पार्षद हे। त गुरु दे हे ते कोई नानमुन बात हे का? एकरे सेती ओला पहिराव, हे नी, कंठी माला ल धारण कराव, ओमे शरम नहीं हे। गुरु बनाबो तब तो दुनिया में विकास होही। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागूं पांय, अब बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। त गुरु के प्रणाम करबे तब भगवान के दर्शन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो दो नाम संकीर्तन, ओकर बाद अउ कलाकार मन हे, सबो ल समय देना हे दाई ददा हो। अब हमर तो घर हे, बोलते रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब गुरु कृपा जो दो समय बन गे, अब इहिंचे ले मैं जाथों तीर्थ यात्रा। ये गुरु ल पांव परहूं अउ भागथों पर साल द्वारका, हे नी, परिहार साल वहा त्र्यंबकेश्वर, घृणेश्वर, जगन्नाथ, अइसे घूमे। ये साल केदारनाथ अउ बद्रीनाथ लहुट के आ जान कहाथों, इसने पानी ले। वो भसकथे कथे ओती डोंगरी, तो गुरु ल पांव पर के जात हन बद्रीनाथ, केदारनाथ, हाँ, यात्रा, हाँ, कल से हे, तो कृपा होही, आप मन के आशीर्वाद होही तो सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो।